दुर्ग रेलवे स्टेशन म लगातार होवइया चोरी चकारी के घटना ला देखते हुए यात्री मन ह लगाइन हावे रेलवे पुलिस के ऊपर कार्रवाई नइ करे के आरोप। देखव हमर खास रिपोर्ट। दुर्ग रेलवे यात्री अउ प्रतीक्षालय में सोने वाला व्यक्ति मन के साथ चोरी के घटना लगातार होए के मामला सामने आए हे। ये मामला में एक पीड़ित यात्री के कहना है कि वह दूरी तक जाने वाला ट्रेन के इंतजार करत प्रतीक्षालय में विश्राम करत रहिस हे, तभे ओकर कीमती सामान ह यहाँ ले चोरी हो गे। यात्री के आरोप रहिस हे कि यात्री प्रतीक्षालय में सीसीटीवी कैमरा और पुलिस के सुरक्षा भी हमेशा होना चाहिए। एकर बाद भी जीआरपी और आरपीएफ पुलिस के डहार ले कोनो कार्रवाई नहीं करे जात हे। चोरी चमारी की घटना आए दिन होते रहती है, लूटमार, मारपीट के पैसा छीनना, ये सब दुर्घटना होते रहती है, जिससे हम इस चीज़ को देखते भी हैं। लेकिन कई लोगों के हाथ में सामान, छुरी वगैरह रहता है, तो इसके वजह से हम भी नहीं बोल पाते कि अकेले रहते हैं। कभी बाई चांस रात में रुकना होता है हमारा, तो अकेले नाइट में बोल नहीं सकते, दो चार लोग रहते हैं, उस वजह से हम बोल नहीं पाते। और बीच में अभी कुछ दिन पहले की घटना है कि एक आंटी अंकल थे, काफ़ी बुजुर्ग थे, वो स्टेशन पे बैठे थे प्लेटफॉर्म में। उन आंटी ने किसी के ऊपर मतलब भरोसा करके चले गए, "बेटा कि मेरा बैग देखना, मैं आपके अंकल को देख के आ रही हूँ।" तो उनके बाहर आए तक वो जो था, सीसीटीवी कैमरा में देखा था फोटोज़ मैंने, और हमारे भाई ने भी देखे थे, तो वो बैग चोर लेके जा चुका था। उस बैग में रुपया वगैरह था काफ़ी, और आंटी काफ़ी परेशान हुई, जिससे उनको कहीं मदद नहीं मिल पाई। पुलिस वालों के कने भी गए थे, सिर्फ फुटेज दिखाए और कुछ मदद नहीं किए, जिसमें हम दोनों भाई ने मिल के मदद किए थे। रात के करीबन 2:30-3 बजे तक बहुत कोशिशों के बाद नहीं मिल पाया, तो फिर हम भी अपने रास्ते चले गए और आंटी दूसरे दिन तक भी सुबह काफ़ी परेशान थी। अइसन घटना दूसर यात्री मन संग घलो हो चुके हे, लेकिन ओमन मन डहार ले अभी तक के पुलिस और आरपीएफ में रिपोर्ट दर्ज नहीं कराए गए हे। यात्री मन के शिकायत हे कि पुलिस ह खुद ये मामला में बहुत ही अनिच्छुक ढंग से कार्रवाई करथे, एखर से यात्री मन ला कई वहां अउ परेशानी के सामना करना पड़ जाथे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।